सांग मैंने किन्नर दुईटी घर भर पशि आसिले से मैंने कहले कि यार घर भर जदि कौन लोक अच्छ ताल बाहर को आस से सोफा उपर बस पड़ी ताली मारे लगे से समय आर झीटी को कहला कि देख दीदी चल आम एठार चली जा घरे बधुए कहीं ना से बड़ किन्नरटी कहला कि तू ये टे बसी था से कौन लोक थे से आसवे बाहर को आम पार्टी शुणिकी से समय से बस कथा होता से समय से कहला कि घरे जदि कौन लोक अच्छ आस किसी समय पर से पिलाटी से डोर खोलिकी आसीगला से देखला कि घर भर जुड़े किन्नर बसी से कहला कि यार तुम ये कहीं आसीच से समय से कहले कि तुम ठार किसी बटी नापी से समय से कहला कि आमको किसी टंका दरकार से पिलाटी कहला कि यार मो पाखे तो टंकाटे भी ना मुझे घरे का अच्छी आमको टंका आणिकी कौठार देवी से समय से कहला कि तो जदि टंका न दबू ताल आम एठार जीवु ना से समय से किन्नरटी कहला जल्दी टंका आणिकी दे से पिलाटी शुणा लगला से समय से कहला कि टंका आणिकी दे ताल आम चली जीवु ठार से समय से पिलाटी कहला कि अरे दीदी मो कथा बुझापी चेष्टा कर मो पाखे तो टंकाटे भी ना तुमको आणिकी कौठार देवी कि सांग से आर किन्नरटी कहला चल दीदी आम चली जा पाखर बधुए टंका ना से समय से बड़ किन्नरटी कहला चल घर भर बुलिकी आसवा से रूम भर चलीगले आमि चल से पिलाटी कहला कि आक मैंने करेंगे कौन से समय से किन्नरटी देखला केते बड़ गोटे रूम थिला से समय से कहला कि एत बड़ घर कि से पिलाटी कहूँ मो पाखे दवाई टंकाटे भी ना से समय से कहला चल दीदी आम चली जा से जन बाहर को आसीगले से समय से पिलाटी पाखक आसिक से पिलाटी को कहले कि भाई आम चली जाऊँ तो पाखे तो टंका ना तू कौन दबू से कहले कि आमको खराब भाईबुनी से जन चली जाते तो से समय से पिलाटी कहला कि दीदी टी रुह अठी से समय से जन अटकी गले आ से कहला कि मो पाखे टंका था मुझे तुम मानक सन्देह करी से टंका देवाई मना कली से समय से कहला कि ठीक अच्छे मुझे तुमको टंका आबे दूसरी से पिलाटी पकेट हाथ मारे से किसी टंका आणिकी से किन्नरटी को देला से समय से किन्नरटी हसवा लगला से कहला कि भाई तुम आमको भूल बुझील से आमर कौन असुविधा ना से समय से कहला कि यार आम खराब भावुले से समय से कहला कि टंका तुम पाखे था से आगू कर कौन भिडियोटी देखिए और निज गर्लफ्रेंड को भल पाइले भिडियो को लाइक कर माँ को भल पाते चैनल को सब्सक्राइब कर कमेंट बॉक्स निज नाम लिखिक सेंड कर सांग पार्ट 2 निश्चय वेट करके रहिबो।